साजे करेला। यीशु में विश्वास जे करेला, विश्वास जे करेला, जे करेला। पानियों में नहीं डूबेला, पानियों में नहीं डूबेला, पानियों में नहीं डूबेला, पानियों में नहीं डूबेला। में विश्वास जे करेला, ओ विश्वास जे करेला, जे करेला। में विश्वास जे करेला, ओ विश्वास जे करेला, जे करेला। पानियों में नहीं डूबेला, पानियों में नहीं डूबेला, पानियों में नहीं डूबेला, पानियों में नहीं डूबेला। वचन में विश्वास जे करेला, ओ विश्वास जे करेला, जे करेला। वचन में विश्वास जे करेला, विश्वास जे करेला, जे करेला। पानियों में नहीं डूबेला, पानियों में नहीं डूबेला, पानियों में नहीं डूबेला, पानियों में नहीं डूबेला। आत्मा में विश्वास जे करेला, विश्वास जे करेला, जे करेला। आत्मा में विश्वास जे करेला, पानियों में नहीं डूबेला। हालेलुया। पानियों में नहीं डूबेला, पानियों में नहीं डूबेला। यीशु में विश्वास जे करेला, विश्वास जे करेला, जे करेला। यीशु में विश्वास जे करेला, विश्वास जे करेला, जे करेला। पानियों में नहीं डूबेला, पानियों में नहीं डूबेला। हालेलुया। पानियों में नहीं डूबेला, पानियों में नहीं डूबेला, पानियों में नहीं डूबेला, पानियों में नहीं डूबेला। Hallelujah, hallelujah, hallelujah. यीशु मसीह कहला, तुम परमेश्वर पर विश्वास रखते हो, मुझ पर भी। रौरे मन के भी काहे पड़ी तो हरे मसीह का यीशु पर विश्वास करो तो मोर ऊपर विश्वास करके देखा, मैं यीशु के देखो कि ना। हालेलुया, हालेलुया। यीशु के जीवन कैसा कैसन रहा है? यीशु के जीवन कैसन रहा है? कैसन रहा है? देखा, हर एक क्वालिटी के सीखे पड़ी। खाली मसीह बन तो नहीं है ना? हालेलुया। अगर एक रांधनी को आइटम आइटम बना के नहीं पारे तो रांधनी नहीं कहवा है, कहवा है नहीं कहवा है। आइटम आइटम बना के दरकार पड़ी एक कुक के जाना था। Praise the Lord, hallelujah, hallelujah. तब सब विश्वास करबा कि अच्छा कुक है, अच्छा रांधनी। यीशु मसीह भेजने चाहेला कि के मोर माने टेस्ट वेजिटेबल किया करे। Praise the Lord. कोई ऐसा खिलाने वाला है अच्छा वेजिटेबल? वेजिटेबल मतलब बुझाता का काय रे? नहीं चला। हाँ, खाली साग एकला की ओकर में कोनो वैसा है ना? हाँ, साग एकला वेजिटेबल नहीं हुई है ना। Praise the Lord, यीशु मसीह की। तो अच्छा वेजिटेबल खिलाना है ना? खिलाना है कि नहीं खिलाना है? तब टेस्ट लगे। आज यीशु मसीह आत्मा में एक टेस्ट मानी के लाने। Praise the Lord, hallelujah. की गवाही के लाने और वो गवाही मेरे को साधारण ना लगे, है ना? जैसा वो अपने गवाही देवेला, वैसा अपने के भी वैसा वेजिटेबल बने के पड़े, टेस्ट बने के पड़े। Praise the Lord, hallelujah. मैं प्रेमी कर लगी प्रार्थना कर लो, परमेश्वर कहला कि उस जगह के मैं देने वाला हूँ, ये लगे मैं उके ऐसा कह हूँ, ताकि अगर विश्वास में खड़ा हुई प्रार्थना नहीं छोड़ी तो उकरे द्वारा उस जगह के मैं जीत मिला हो। हालेलुया, हालेलुया। अपन विश्वासियों के द्वारा ही काम करी मेरे दियो हो जाता। कोई के रोगी कर दी, कोई के तोतला कर दी, कोई के बहिरा कर दी, लेकिन तो प्रार्थना नहीं छोड़वे और तोरे द्वारा परमेश्वर काम करके दिखे कि नहीं दिखे? दिखे कि नहीं दिखे? तो सोच में कि मैं विश्वासी बन लो, प्रभु मोके का ऐसा कर ले, भले नहीं करे। हालेलुया, हालेलुया। क्योंकि कह रहा धर्मी को 7 बार गिरना पड़ेगा, 7 बार उठाएगा। समझ में आता है? 7 बार उठना पड़ेगा, तब लोग विश्वास करेंगे कि ये सचमुच धर्मी है। हो जाता है। तो मूसा के लाता भीतर रही कि मैंने प्रभु के वो कहले नहीं हुई, गिरना और उठना होगा। हालेलुया। गिरने के समय में परमेश्वर देखेगा, जीसस देखेगा कि ये मेरे बेटी कितना विश्वास का फल लाता है। Praise the Lord. बहुत मेरे संसारिक जीवन सताएंगे, लेकिन वो देखेगा कि मेरी बेटी ये संसारिक जीवन को जीतने पाता है कि नहीं पाती है। स्वर्ग का राज इसने मामूली नहीं पहुंच सकोगे, करके दिखाना होगा। हालेलुया। संसारिक जीवन तो दुनिया में एकदम सेब्बा है, आई कि रखे सेब्बा मतलब का? सेब्बा मतलब का क्या? कैसन क्या? हाँ, ऐसा सेब्बा का क्या है? हाँ, सस्ता, सस्ता में जिए कि नहीं? Praise the Lord, hallelujah. हमरे बाजार दिए नहीं बोले जो सस्ता रहन कुधा कुधा रहन मन के देखे नहीं। हालेलुया, हालेलुया। हाँ मेरे को दुनिया के जीवन एक सस्ता जीवन है ना? वो परमेश्वर का नाम है। परमेश्वर जीवन के जब धरवा तो कठिनाई हुई, ऊपर से लड़े पड़ी, तब यह विजय होला होने मेरे को सुसमाचार प्रकट हुई कि नहीं हुई कि ये मन सही विश्वासी है, ताकि मना कि ईश्वर मन की गिरा लाकर उठा लगे। गिरे उठे कि नहीं उठे? उठाई, उठाई माने जानबा कि आप परमेश्वर कुछ काम करे। Praise the Lord, hallelujah, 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 hallelujah. यीशु मसीह की। पहले बहन प्रार्थना मैंने फोन के कहा था, पास्टर मुखे कैसन कैसन लागत है, का लागत है? ठीक है, कैसन कैसन लगा तुम सुत रहा दिन भर, दिन और रहता। हालेलुया। दिन और सुत रहा तो कि कैसन कैसन लगा तो बेस लगे उठवे और दिन लगल जाबे चल बसा। तो बाबा सन के जिए कर का बोलते, अरे भगवान जिए कर लगे विश्वासी दे रही तो ईश्वर से जो डहार बताते उनका तो सुन। Praise the Lord. सुतले रहबे, प्रार्थना नहीं करबे, विश्वास नहीं करबे और ओकर माने वेजिटेबल टेस्ट नहीं बनाए पारबे तो नहीं हुई। हालेलुया। परमेश्वर खुशी होते नहीं होते, खुशी होते। इसीलिए मेरे को वो कनानी स्त्री के यीशु मसीह ट्रायल करला, इकर विश्वास कितना है देखा। हालेलुया। और ओकर पुकार के नहीं सुनलक, बिल्कुल नहीं सुनलक। चिल्लात होले भी, "हे प्रभु, दाऊद के संतान, मोर बेटी के रूप में का कर, दया कर, मोर बेटी के रूप में दया कर। दुष्ट आत्मा के मारल थे और वो आग में, पानी में गिरा थे और बहुत मुश्किल से मैंने ये कह रहा हूं।" हालेलुया। बिल्कुल नहीं सुने। लेकिन जब चेला मन के अटक करना, निवेदन करना, खड़ा हो गया। खड़ा होकर बात पहुंच गया और कहा थे कि बेटा मन रोटी के मैं कुकुर के दे दो। वो मेरा का कहला के बताई पारो? वो मेरा का कहला? वो स्त्री ठुका कहला। कारण स्त्री ठुका कहला। हाँ, का कहला? Praise the Lord. ध्यान से सुना और मन में रखा, बुझला नहीं? ध्यान से सुना और का कहला, कैसन करे पड़ी मैं, कैसन प्रभु के मैं खुशी करे करबो, उस चिंता में रहा, उस ध्यान में रहा। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। हाँ, वो कहला नहीं स्त्री कहला, जब ऐसा कुकुर तुकुर कहला तो कहला, ठीक है कि प्रभु, कुकुर भी अपन मालिक के मेज से चखरी गिरेला, ओके खाए के का रहेला, तृप्त रह के और मांगेला, तृप्त रहेला। सखरी गिरेला, सखरी मतलब जूठा अंश। तो लड़का मन के जब अथी उकर में से जे सखरी लेके तो मौके देबे नहीं तो उतने मोर बेटी का हो जाई, अच्छा हो जाई। हालेलुया। तोरे भात खा होले कि गिरल कि नहीं गिरल सखरी? बोले ओके उठाए कुकुर के दल की दल जे कुकुर पूछ रहा हमसे तो निश्चय तो बने। Praise the Lord. देखा, ऐसा वो विश्वास करला, उत्तर देख ले भी वो तैयार हो गेला और कहला कि ठीक है प्रभु, जैसन मालिक गो मेस में जो भोजन खाएला और वो सखरी गिरेला, ओहे लेके तोर बेटा के देखे खियातीस, ओकरे से मोर बेटी लगिन ओहे सखरी रखे अगर ओके दी देबे, बोले मोर बेटी चंगा हो जाए। हालेलुया। तब यीशु मसीह ओके जवाब देवेला। Praise the Lord. Hallelujah, hallelujah. तोर विश्वास तोर बेटी के का करला, चंगा कर देला। वही सखरी विश्वास को की का कर देला कि कर घुरल तक ले बेटी हर काम करत है। हालेलुया, हालेलुया। हाँ मेरे प्रिय, विश्वास ऐसा चीज है कि एक फल है के है ना। विश्वास के फल मीठा होना चाहिए, तीता। Praise the Lord. Hallelujah. विश्वास के फल कैसा होना चाहिए, लेकिन हमें तीता हो जाए नहीं। हेलो, केकर कर मांग तीता हो? अगर वो बहिन लिखे, अगर यीशु कह दी कि तो कुकुर के मैं बात नहीं तो वो कही होले तीता तो हुई नहीं। हेलो, हालेलुया। विश्वास कर फल को मीठा होएगा, एकदम मीठा होएगा। मैं विश्वास करत हूँ तो संसार जितने भी तीता करे ओकर से मोर कोनो मतलब नहीं। Praise the Lord. मैं यीशु के विश्वास कर वचन कर मीठा में मोके बनल रहेगा। Praise the Lord. रौरे मन के बनल रहेगा, तब जाए के मेरे प्रियो वहां से विश्वास के प्रतिफल का निकली। विश्वास के प्रतिफल का निकली, का निकली। हालेलुया। विश्वास के प्रतिफल का निकली, एक मनुष्य का निकली, यीशु के मुंह से का निकल रहा, जा तेरे विश्वास ने तुझे तेरे बेटी को चंगा किया, और जाके देखे चंगा हो जाए। इसलिए हल्का विश्वास कोनो काम में नहीं हुई हो जाता है ना। हल्का विश्वास तनिसन तूफान आवेला होले डूबेला, डूबेल कि डूबेला, थोड़े बड़े तूफान अलग, संसार से तूफान अलग, निंदा शिकायत सब रकम के अलग, तो वो डूबे लगी। और गढ़िया गहरा विश्वास रही तो नहीं डूबे, तो कुछ भी कहा लेकिन मैं यीशु के रेखो, यीशु के नहीं छोड़ो। Praise the Lord. Hallelujah, hallelujah. यीशु मसीह की आज विश्वास के प्रतिफल का है के, का है के, एक बताओ, विश्वास के प्रतिफल का है के, का है के, आनंद। जीवन। जो जीवन अंत में जाते, उके अनंत जीवन में जोड़बे। बुझला? जे जीवन को अंत में जाते, उके का में जोड़बे? अनंत जीवन में, अनंत जीवन में जोड़बे। Praise the Lord! Hallelujah, hallelujah! का जीवन में जोड़ेगा है? अनंत। नी अंत है वाला जीवन में जोड़ेगा। देखा, यीशु मसीह बेटी के बात नहीं सुन रहा था कि बहन के बोले उकर बेटी अंत होता कि नहीं होता, लेकिन का के बोला? अनंत के बोला। अंत होए से मेरे प्रियो समाप्त हो गया और एक अनंत जीवन के बोला। हालेलुया! बहुत बार आज यीशु मसीह के हमरे हल्का से धैर्य रहेगा तो परमेश्वर उकर से प्रसन्न नहीं होएगा। Praise the Lord! Hallelujah! हाँ, को कठिन नहीं होएला कुछ। मेरे प्रियो, एक दूसरे से निंदा शिकायत हो जाएला, भूल भरम हो जाएला, तो मेरे प्रियो, अपने आप में वो का होएला? कूड़ेला। हालेलुया! अपने आप में वो दुर्गंध के आनेला, तो परमेश्वर जीसस का भी पसंद नहीं होएला। काहे कि हर एक विश्वासियों के दिल और आत्मा के परमेश्वर शुद्ध करेला। करेल कि नहीं करेल? हाँ, इसे देखबा, मन और आत्मा शुद्ध होना चाहिए। Praise the Lord! Hallelujah! मन और आत्मा का होना चाहिए? का होना चाहिए? का होना चाहिए? शुद्ध होना चाहिए। देखा, संसारिक जीवन और स्वर्गीय जीवन, स्वर्ग बतल अंतर है। जब मसीह यीशु के धरला तो वो शुद्ध होके लगी धरला, जेकर में अनंत निकली। हालेलुया! और मेरे प्रियो, खाली मैं विश्वासी कहलाबो, कोनो फायदा नहीं हुई। हमें बताए दो। Praise the Lord! जहाँ शुद्ध होएला और शुद्ध विवेक के साथ, शुद्ध मन से और भी मन और भी आत्मा बचे के काम होएला। Praise the Lord! Hallelujah, hallelujah! यीशु मसीह की। कुलुस्सी 1 अध्याय ओकर 28 और 29 वचन के पढ़ा। दुनिया में खतरा अभी, निंदा अभी, अपमान अभी, लड़ाई अभी, झगड़ा अभी, ओकर से यीशु मसीह के कोनो मतलब नहीं। और जे ओकर में लपट गेला, झपट गेला मेरे प्रियो, तो ओकर विश्वास ओके नहीं बचे। हालेलुया! ओकर विश्वास ओके नहीं बचे। जिन पर परमेश्वर ने प्रकट करना चाहा। हाँ, जेकर में परमेश्वर को प्रकट करे चाहलक, माने दिखाए चाहलक, काम करके दिखाए चाहलक कि उन्हें ज्ञात हो। वो उमन के ज्ञात होना चाहिए, ज्ञात होना चाहिए, जानकारी होना चाहिए कि अन्य जातियों में उस भेद की महिमा का मूल्य क्या है। हाँ, अन्य जातियों में भेद के महिमा के मूल्य, महिमा के मूल्य, मूल्य माने दम हो जाता नहीं, ओकर में दम है, कीमती है। हालेलुया! महिमा की भेद क्या है? और वह यह है हाँ, वह यह है कि मसीह जो महिमा की आशा है, हाँ, मसीह जो महिमा की आशा है, तुम में वास करता है। तुम में क्या करता है? तुम में रहता है। तुम में महिमा की क्या है? आस माने असरा। Praise the Lord! विश्वास को मेरे लिए स्थान देके ताकि उस महिमा के दिखाई। हालेलुया! हाँ, विश्वास को फल है के वो महिमा के दिखाई। Praise the Lord! Hallelujah! तो महिमा के फल के दिखाई। और तीसरी अलग 28। जिसका प्रचार करके हम हर एक मनुष्य को चेतावनी देते हैं। जेकर प्रचार करके, यीशु के प्रचार करके हर एक मनुष्य के हमें चेतावनी देवा थी और सारे ज्ञान से हर एक मनुष्य को सिखाते हैं सारे ज्ञान से एक एक मनुष्य के हमें सिखा थी कि हम हर एक व्यक्ति को मसीह में सिद्ध करके उपस्थिति करें। हमें हर एक व्यक्ति को मसीह में क्या करेगा? क्या आप सिद्ध हुए हो? अभी मालूम होगा, समझा? बिना सिद्धता से परमेश्वर के राज नहीं पहुंच सकता है, क्योंकि स्वर्ग के राज में गड़बड़ी करने वाला नहीं है। हालेलुया! और एक बार आखिरी के। जिसका प्रचार करके हम हर एक मनुष्य को चेतावनी देते हैं जेकर प्रचार करके हमरे मनुष्य मन के चेतावनी देवाती, चेतावनी देवाती, चेतावनी देवाती और सारे ज्ञान से हर एक मनुष्य को सिखाते हैं सब ज्ञान से, हर एक ज्ञान से, सारे ज्ञान से एक एक मनुष्य के सिखा थी। कि हम हर एक व्यक्ति को मसीह में सिद्ध करके उपस्थिति करें। हाँ, मसीह में हर एक व्यक्ति मन के मसीह यीशु में सिद्ध करके के कर प्रेजेंट दो थी परमेश्वर। सिद्ध आत्मा परमेश्वर से जाके टक के लगे, बुझला? इसीलिए वो कनानी स्त्री के मन तो सिद्ध नहीं रहे आगे, ये लगे नहीं सुनत रहे। हालेलुया, हालेलुया। यह लगी टटोल करलाक और देखला कि मैं इके एक कुकुर के रूप में व्यवहार करूं, देखो ये कितना मन सिद्ध के खोजेला। Praise the Lord. Hallelujah, hallelujah. हाँ, कितना मन ये मने विश्वास करेला और सिद्धता के खोजेला। तो देखला कि यीशु कि जब उके एक कुकुर के रूप में भी लड़ला, तब भी अब वो सिद्धता के पाए के लगे नहीं छोड़ लगी यीशु के। तब कहला, तोर विश्वास तोर बेटी का करी, चंगा कर हो जाता। हालेलुया। हमें तो कुछ कठिनाई आई गला, कोई कुछ बोल दिला, तो मेरे को अपने आप में गड़बड़ी उत्पन्न करेला। तो तोहरे के द्वारा तोहरे के आत्मा यदि सीधा है, तो वो सिद्धता के अनुकरण मेरे प्रियो हर जाति तोहर संग में चल पाए, चल पाए कि नहीं चल पाए? हालेलुया। हर जाति तोहर संग में चल पाए। Praise the Lord. पहले हमें सिद्धता के दिखिला, लेकिन बीच बीच में हमें ट्रायल भी करेला। हालेलुया। कि सचमुच में ये बेटी सही सिद्धता के पाए कि नहीं पाए? Praise the Lord. और सही सिद्धता के पावी, वो आज्ञाकारी हुई, आज्ञाकारी हुई, तब जाके आगे बढ़े पड़े। और सिद्धता न के वो अपने में टेढ़ी मेढ़ी करी, एक दूसरे के निंदा शिकायत करे शुरू करी। Praise the Lord. तो हमें मालूम हो जाई कि वो सिद्धता के कर नहीं पाए। अब सिद्धता के पावा एक लगी, देख लगी परमेश्वर के छड़ी चले गिरे। हालेलुया। वो गिरल दशा में के बुलाते है, ओके देखिए, बुझला? परमेश्वर गिरे, गिरते हुए भी अगर वो नहीं छोड़ा यीशु के, तो उनका विश्वास एक दृढ़ हुई। हुई कि नहीं हुई? उनका विश्वास दृढ़ माने, बुझला? दृढ़ का कहे? हाँ, नहीं गिरी। हाँ, दृढ़ मतलब वो नहीं गिरी जितना झटका दे भी। Praise the Lord. Hallelujah, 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 hallelujah. मेरे प्रियो, आज समझने की बात है, बहुत बारीकी से आज प्रभु विश्वास का भी विश्वास करी, वो अपन विश्वास के इज्जत के देखे, देखे कि नहीं देखे? हाँ, विश्वास कर इज्जत के अपने के कभी अंधार नहीं, अंधार सोचबे नहीं करी। काहे कि मसीह यीशु में का करेला? वो सिद्ध करेला। मसीह यीशु में उके सिद्ध करे। Praise the Lord. Hallelujah, hallelujah. आज मसीह यीशु में क्या होना चाहते हैं? सिद्ध। बिना सिद्धता से परमेश्वर की राज प्रवेश नहीं कर सकते। ये दुनियादारी नहीं है, तो परमेश्वर की राज एक सिस्टमेटिक है। हालेलुया। और वो सिस्टमेटिक हम लोग आज देखेंगे। Praise the Lord. Hallelujah, hallelujah, hallelujah. इसलिए यीशु ने बोला कि तुम परमेश्वर पर विश्वास रखते हो, मुझ पर भी विश्वास रखो। बहुत मन कुछ पावे के आशा रख करके अपन विश्वास के दिखाया, लेकिन परमेश्वर के ट्रायल करके देखिए। ट्रायल में फेल होला, परीक्षा में फेल होला और वो ऊंचा क्लास बढ़ेगे नहीं बढ़े? हो जाता। परीक्षा में फेल होला तो ऊंचा क्लास बढ़ी? एक क्लास से दुई क्लास जाए पड़ी? नहीं बढ़ी, वही खत्म हो गया। Praise the Lord. Hallelujah, hallelujah. हाँ मेरे प्रिय, इसीलिए कहेला, अंत लोग तुम क्या करोगे? धीरज धरे रहोगे। विश्वास है तो धीरज धरे रहोगे और वो विश्वास का प्रतिफल दिखाओगे। हालेलुया। विश्वास का प्रतिफल दिखाओगे। Praise the Lord. यीशु मसीह की। हाँ, विश्वास के प्रतिफल अनंत जीवन है, जो अंत होने वाला जीवन के कई तरह। हेलो, अंत होने वाला जीवन के काट करके अनंत जीवन में जोड़ेगा। का जीवन में जोड़े? काहे कि यीशु के भी शैतान अंत करलक, संसार अंत करलक, लेकिन परमेश्वर आनंद। परमेश्वर का लिखे वाला के नहीं अंत होए वाला के। और मेरे प्रियो, अपने जितने प्रेरितों के साथ मुलाकात। Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. मुलाकात होला कि नहीं होला? हर एक प्रेरितों से दिखाया होला ताकि कोई अविश्वास नहीं करे। हर मन खोला। लूका 11 से 14 तक पढ़ा। थोड़े दिन बाद वह नाइन नाम के एक नगर को गया। उसके चेले और बड़ी भीड़ उसके साथ जा रही थी। जब वह नाव नगर के फाटक के, देखो, लोग एक मुर्दे को बाहर लिए जा रहे थे जो अपनी माँ का इकलौता पुत्र था। के बेटा रहे, हाँ। और वह विधवा थी और नगर के बहुत से लोग उसके साथ थे। उसे देखकर प्रभु को तरस आया और उससे कहा, "मत रो।" माफ करो। तब उसने पास आकर अर्थी को छुआ और उठाने वाले ठहर गए। तब उसने कहा, "हे जवान, मैं तुझसे कहता हूँ, उठ।" उठ। तब वह मुर्दा उठ बैठा और बोलने लगा। उसने उससे उसकी माँ को सौंप दिया। Praise the Lord. देखो बेटा, मुई गेला। माय के तकलीफ होई है। 11 15। वो हृदय के तकलीफ के लिए। हालेलुया, हालेलुया। दूसरा बात ये है ताकि विश्वास के साथ इस नगर में फैले। फैला कि नहीं फैला? पहला तो my के तकलीफ, दूसरा तो विश्वास के फल नगर में निकला चाहिए। Praise the Lord. Hallelujah. कहाँ दिखना चाहिए? गांव में, बस्ती में। रघुवीर जी कहवा यहाँ एक विश्वासी है जेकर से परमेश्वर का शब्द सुनेगा। ऐसा नहीं सुने के एक सुने के एक सुने। विश्वास के फल ये। जब विश्वास करी, अपने के नहीं उखड़ी, अपने के पीछे घूम चली। Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. यीशु मसीह की जय। एक के छु बेटा रहे और यीशु ऊपर झुका का लगी कि ऊपर और आगे पीछे क्यों नहीं? माय के ना विधवा और एक बेटा है। हालेलुया। तो मेरे प्रियो, ऊपर my के देखकर। Praise the Lord. Hallelujah. तब जाके जिंदा हुई का सीखे के सपना बस्ती वाला के my के सपना। हालेलुया। तो तोरे जिंदा आत्मा में होई जबा तो तोरे के भी सौंपी। Praise the Lord. कि मोर बेटी के द्वारा मैं बहुत सारे काम देखो। रेडी? ऐसा नहीं, ये थोड़े बड़े बातों में मैं गमन मुकर जबो और अपने के गीत गमन होबो, मैं दूर भगते रहो तो मेरे को कोनो काम नहीं है, कोनो काम नहीं। विश्वास के प्रति फल आज अनंत जीवन में जुड़े रहे। हालेलुया। अनंत जीवन में जोड़े और देखा मसीह यीशु विश्वास के प्रतिफल अनंत जीवन के देखला। जे जीवन अंत ही जाए रहे, ओ मेरे को अनंत के देखला, ओकर साथ साथ में गांव में ज्योति जलला, नई नगर में का जलला। लेकिन विश्वास के कदम के नहीं हटावे। हालेलुया। विश्वास के पुकार से नहीं टालवे। Praise the Lord. तब परमेश्वर मेरे प्रियो हकीकत काम करे, उनके विश्वास के द्वारा ही काम करे। कुछ गलत शब्द होई, हालेलुया, लेकिन ओकर मुंह के टूटे ना। प्रेज the Lord. ओकर मुंह के हेजाय ना खे, क्योंकि स्वर्ग के राज के बानी अभी, मेरे प्रियो। प्रेज the Lord. और वहां से परमेश्वर वहीं से शुरू करेगा, अपने जीवन से काम करे शुरू करे। तबीता बहन के तो मुर्दा से जिला दे। वो अच्छा काम करत रहे, करत रहे कि नहीं करत रहे? हालेलुया। एक विधवा रहे, लेकिन सब काम करते हैं, मेरे प्रियो। वो बस्तर बनाते हैं। कौन जाति में बस्तर बनाए? कौन जाति में बस्तर बनाए? हाँ, ठीक से बताओ, बस्तर कौन जाति में बनाते रहा है? हाँ, ठीक है, बस्तर बना कौन की बात? Praise the Lord. परमेश्वर कैसन कैसन जाति लेकर कैसन अधिकार दी। Praise the Lord. लेकिन सब जाति एखन तो मतलब में मिले वो अधिकार, वो अधिकार के दिला? परमेश्वर के दिला। और केकर खोह में पड़ना है? बोले, विश्वास है? हालेलुया, हालेलुया। ओ लुगा बना, लुगा बना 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 के लुगा बना। Praise the Lord. ऐसा समय अलग के रोगी ही के का हो गया? डेथ हो गया। हालेलुया। रोगी के का हो गया? मर गया। तो जे माने मेरे को भले ही दिख रहा है और ऊपर से लुगा बस्तर में ली रहा है, मन बड़ी करने लग रहा है। हालेलुया। बड़ी करने। Praise the Lord. तब स्वर्गदूत ने पहला कि पतरस को बुलाओ। हालेलुया। परमेश्वर का काम। Praise the Lord. बड़ी शोक करे, बड़ी शोक करे वाला, यहाँ तक ताकि शोकित होते होते दूसरा भी डेथ हो जाएगी, ऐसा शोक करे। तो परमेश्वर तुरंत बुला। Praise the Lord. Hallelujah, hallelujah. और वो पतरस वहां से आवेला और जब वो पतरस आवेला तबीता छिना, तो वो मैंने जितना बस्तर दी रहे, उनसे दिखाएंगे, देख, ये बहन को इतना अच्छा रहे और हमरा अच्छा बतियात रही, लेकिन यह को काला दिन मिल। बहुत मन कहे ना, ये को काला दिन मर रखा, हम लोग जाते हैं। परमेश्वर मेरे प्रिय संदेश अपने के नशे। Praise the Lord. Hallelujah, hallelujah. क्योंकि अनंत जीवन को कभी मैंने बुरा का काम कहे के लगिन करे के लगिन नहीं मिलेगा। Praise the Lord. विश्वास का मुद्दा है कि अनंत जीवन को बुरा चीज दिखाई लगिन, बुरा बात कहे के लगिन नहीं मिलेगा। हालेलुया, हालेलुया। तो मेरे प्रियो, पतरस सब मन के निकले जॉब दरबार गोपनी टेकला नाच के साथ और उनके साथ परमेश्वर और देखना सकता है। तबीता, यीशु मसीह के नाम से। हालेलुया। उनके बचला को देखा तो पतरस को दहिना हाथ के साथ। Praise the Lord. Hallelujah. का कर दिला? अब विश्वास के प्रतिफल अनंत जो निकल लगे, निकल ज्योति कर लगे, तो आज मसीह को ज्योति जलाने वाला है, विश्वास के ज्योति जलाने। ये अलग से अलग बोलना नहीं। Praise the Lord. काहे कि मसीह के रात में खराब बोले के लगे नहीं मिलेगा, अपने के जानता। Praise the Lord. गलत बोले के लगे वो आत्मा नहीं मिलेगा। का करे के लगे? एक विश्वास के दिया प्रतिफल के दिखाएगा। हालेलुया, हालेलुया। सोने वाले, हालेलुया। हालेलुया। तो तोहरे उकाबत ना पहरा देख वाला रखे कोई भी मन आई कि निगाह रहे दिखली कुछ चुराए लगना। Praise the Lord. अरे, सोने वाला हालेलुया नहीं कहिए, ध्यान से रहो। हालेलुया, यीशु मसीह की जय। तो विश्वास के प्रति इसीलिए यीशु मसीह के आज हमें भी उस विश्वास के मुद्दा में बढ़ाई चाहिए। तकलीफें આવી, कठिनाई આવી, लेकिन विश्वास के नहीं छोड़ो। चलो, विश्वास नहीं छोड़ो। हालेलुया, हालेलुया। जैसन रोज के बैटरी सिरा जाएला और मेरे को थोड़ा थोड़ा जरूरत करे तो उसे चेंज करे पड़े, तो इसने मैं भी अपन मन के का करबो, चेंज तब battery. Praise the Lord. मन चेंज करबो। जो भी संसारिक मन है, उनके चेंज करे पड़ी। तो जल्दबाजी और झूठ बोले वाला मन नहीं चलेगा परमेश्वर की राज में। यदि आप लोग आज परमेश्वर के राज में हो और परमेश्वर के साथ चलना चाहते हो, तो विश्वास के कदम में बढ़ना पड़ेगा। हालेलुया। विश्वास के कदम बढ़ना पड़ेगा और वो चंगा होगा। हालेलुया। जब चंगा होगा तो खूब दिया जलेगा। जलेगा कि नहीं जलेगा? चंगा हुई तो खूब दिया जलेगा, निश्चय जलेगी। लेकिन उस दिया के नहीं जले, जले नहीं देख लगी, शैतान मेरे पे विभिन्न प्रकार के आवाज आने लगा, विभिन्न प्रकार के वेजिटेबल देवेला। Praise the Lord. Hallelujah, hallelujah. जीवन और आत्मा के बर्बाद करेगा, मन के मेरे को तोड़ मारो करेगा। Praise the Lord. ऐसा मन मेरे को परमेश्वर से न कभी दिख नहीं, ना तो अपने खुद जीव अनंत जीवन से दिखी, ना तो एक दूसरे के अनंत जीवन से। इसलिए आज अनंत जीवन से जुड़ना है। Praise the Lord. किससे जुड़ना है? एक दूसरे के हाथ मिला के कहो, अनंत जीवन से जुड़ना है। विश्वास में, विश्वास में अनंत जीवन है। अनंत जीवन। विश्वास में, विश्वास में अनंत जीवन है। अनंत जीवन। यीशु यीशु के दी है। तोके दी है। रखे पहली। रखे पहली। हालेलुया। इसीलिए यीशु मसीह कहला, परमेश्वर को विश्वास रखते हो, मुझ पर भी। पढ़ो यूहन्ना 14। तुम्हारा मन व्याकुल न हो। हाँ, फिकर कर मन व्याकुल है। थोड़ी सन बात में फिकर मन व्याकुल है। चलो, क्यों कोनो कही तो मन व्याकुल है कि नहीं? कैसन है? दबके कि स्थिर रहे कि कूदे? फिकर कर मन व्याकुल होएला? केकरो नहीं भेल तो? हेलो, हाँ, का लगी होएला? यहाँ वचन कहा थे, यीशु कहा थे, तुम्हारी मन क्या ना हो व्याकुल। माने सादृश्य के का कहे? व्याकुल के सादृश्य का कहे? हाँ, कैसा? वो ठीक है। बोले आज बाकी समय में क्या करा? कोना कोना घर घर कूदल की जाना। हालेलुया, हालेलुया। जरूर मेरे को कुछ आज बाकी लगेला, व्याकुल लगेला, लगे लगेला, लेकिन तुम समय में क्या करेंगे? तुम्हारे मन व्याकुल ना हो। आगे बढ़ो। परमेश्वर पर विश्वास रखो। हाँ, परमेश्वर पर विश्वास रखो और मुझ पर भी विश्वास रखो। हाँ। परमेश्वर में विश्वास रखा और मोर में भी खाली संख्या, यानी कि जीसस के क्या है? हमने के क्या है? बोले का के दिखा? संसार के दिखा तो नहीं हुई? संसार रूप दिखा हुई नहीं हुई, नहीं हुई। परमेश्वर पर विश्वास रखो और मुझ पर भी। Praise the Lord. Hallelujah. परमेश्वर में विश्वास रखा और मोर में भी क्या रखा? हालेलुया। आज मसीह जीवन ऐसा स्थान है। आज यीशु मसीह। Praise the Lord. Hallelujah. यूहन्ना 14 उकर 10-11। क्या तू विश्वास नहीं करता? क्या तू विश्वास नहीं करता कि मैं पिता में हूँ और पिता मुझ में है? मैं किका संगे हम कहते और जी की बताते से किका संगे है? यहूदी किका संगे है? हेलो, यहूदी किका चुनल जाति रहे? और परमेश्वर के चुनल जाति परमेश्वर संगे ना खाए, तब तो जीसस कहते नहीं। हालेलुया, हालेलुया। परमेश्वर के चुनल जाति परमेश्वर संगे ना खाए। इसलिए वो कहा थे कि तुम्हारे परमेश्वर पर विश्वास रखा था, मोर ऊपर भी विश्वास रखा, मोर ऊपर भी विश्वास रखा। Praise the Lord. हाँ, आगे बढ़। ये बातें जो मैं तुमसे कहता हूँ, ये बातें जो मैं तुमसे कहता हूँ, अपनी ओर से नहीं कहता, अपने ओर से नहीं कहता, परंतु पिता मुझ में रहकर अपने कार्य करते हैं। आमीन। आज हर एक विश्वासियों में रहकर जीसस काम करना चाहिए। करना चाहिए कि नहीं करना चाहिए? का यीशु मसीह दुर्बल है? यीशु मसीह निर्बल है? कैसा रहे? सामर्थ, सामर्थ। हालेलुया। इलेक्ट्रिक और ट्रांसफार्मर में आय करके काम करे, करल कि नहीं करल? डायरेक्ट करल, डायरेक्ट करल मुल्क रहे। ओकर कंट्रोलिंग बॉक्स कहाँ होएला? ट्रांसफार्मर में। और कंट्रोलिंग बॉक्स कहाँ होएला? मीटर में। वहां से फिर कहाँ जाएला? बोर्ड। वहां से फिर कहाँ जाएला? बोर्ड। Praise the Lord. Hallelujah. ऐसा होल कि नहीं? और डायरेक्ट के चले हमार बनो एक जना बुद्धि से डायरेक्ट करता है। ऐसा ब्लास्टिंग होला, खास मन करता है, दंगा पड़। अच्छा होला कि जोखिम में नहीं है, ये तो है सो ही जाता। चलो, हालेलुया। 11,000 वोल्टेज में अगर वो डायरेक्ट एक तार के वीडियो भी की मुझे अपने ट्रांसफार्मर बने करते हैं। Praise the Lord. तो वो है कि मेरे प्रियो, आज पर जीसस का थे, तुम परमेश्वर पर विश्वास रखते हो, मुझ पर भी मोर में क्या रहेगा आते? मैं जो काम करत हूँ मोर नहीं कर सके, क्या करत हूँ? तो आज मसीह जीवन आज परमेश्वर के काम होना चाहिए। हालेलुया। विश्वास के काम होना चाहिए। Praise the Lord. इसलिए परमेश्वर जीसस बीच बीच में मेरे प्रियो ऐसा काम करता रहे, अपने धर्मी व्यक्ति में ही मेरे प्रियो कुछ लानत रहे। हालेलुया। कुछ करत रहे और धर्मी व्यक्ति के मेरे प्रियो चंगा करते रहे। एखन भी वही एग्जैक्ट। हालेलुया। धर्मी व्यक्ति अगर गिरला तो मेरे को सोचबा कि परमेश्वर निश्चय मोर महिमा। Praise the Lord. हताश नहीं होगा, व्याकुल नहीं होगा। हालेलुया। परमेश्वर तो मोर महिमा कर दे, मैं जानता हूं। Praise the Lord. Hallelujah, hallelujah. आपको महिमा के ज्योति के जरिए। हालेलुया। अगर शरीर में दर्द है तो व्याकुल नहीं होगा, दर्द महिमा के लगेगी। हुई कि नहीं हुई? Praise the Lord. वो दर्द महिमा के लगेगी निश्चय ही। शरीर में कुछ तकलीफ है तो पर विश्वास करवा कि ये तकलीफ निश्चय महिमा के। Hallelujah, hallelujah, hallelujah. Praise the Lord. जगह जगह झुकने लगा थे, निकल करके चेहरा के धोया हुआ, चेहरा के धोया हुआ। Praise the Lord. Hallelujah, hallelujah. ठीक उसी तरीका आज जीसस में मेरे प्रिय रोगी मन के ऊपर नहीं, मीटर बोर्ड कितना नंबर चढ़ाते हो? Hallelujah, hallelujah. Meter board से और एक बोर्ड लीजिए, देख लीजिए वहां से टुपिन लगा लेके हर बारी। Praise the Lord. बारी से एक बारी ऐसा ना मोर आत्मा के द्वारा एक आत्मा निकाले के ही डाले, इसीलिए कुलुसी में कहा कि मसीह यीशु में का करी? सिद्ध आत्मा। मसीह यीशु में कौन आत्मा करी? सिद्ध आत्मा। बगैर नहीं हुआ मीटर बोर्ड होने थोड़ी जाए पावर सप्लाई meter board को बगैर पावर सप्लाई नहीं हुई। Praise the Lord. इसलिए अपन मीटर बोर्ड की क्या करा? ठीक करा। हालेलुया, हालेलुया। अपन अपन मीटर बोर्ड के ठीक करा, डायरेक्ट कनेक्शन ना जोड़न तो धो हुई। हालेलुया, हालेलुया। यीशु मसीह की जय, राजाओं की राजा की जय। Praise the Lord. अपने अपने मीटर बोर्ड। करे चाहिए कि नहीं करे चाहिए? हेलो, हेलो। आज परमेश्वर पर विश्वास रखते हो, मुझ पर भी क्या रखो? क्या रखो? यीशु का परमेश्वर पर विश्वास रखा का मोर पे का करा विश्वास। देखा मैं तो विश्वास रखला को करना तो the Lord मेरे दिल को अच्छा काम करेगा। हालेलुया, हालेलुया। और वचन के दिखाओ, लूका रचित सुसमाचार 7 अध्याय उसका 1। जब वह लोगों से सारी बातें कह चुका, 1 से 7 तक, उसके बाद 9। तो कफरनहूम में आया। वहाँ किसी सूबेदार का एक दास जो उसका प्रिय था, बीमारी से मरने पर था। उसने यीशु की चर्चा सुनकर यहूदियों के कई पुजारियों को उससे यह विनती करने को उसके पास भेजा कि आकर मेरे दास को चंगा कर। वे यीशु के पास आए और उससे बारी विनती करके कहने लगे। बारी विनती, बारी विनती किसे? अब क्या सोचा? बारी विनती किसे? यह लिखा है कि नहीं? उससे छोटी विनती किया, क्या किया? बारी विनती कैसा? मैं कहने ध्यान करत रहो नहीं तो सोचलो बारी विनती कैसा? तो कह रहा हूं उनको, प्रेज the Lord, hallelujah. बारी विनती कैसा? हां दुलारी। बारी विनती किया, आगे बैठ दे। हाँ करके कहने लगे, वह इस योग्य है, इस योग्य है कि तू उसके लिए या करे, या करे, क्योंकि वह हमारी जाति से प्रेम रखता है। हमारी जाति से क्या रखता है? भाई जे यीशु से विश्वास करत के और प्यार में बनल रहे नी, तो यीशु झिझकी होले भी कभी ये भी बड़ी। हालेलुया, हालेलुया। और उधर भी अपनी सारे गुण को, अपन जीवन में जो भी गलत गुण है उनका क्या करी दिखाई, गलत प्रभाव है उनके दिखाई, गलत व्यवहार है उनके दिखाई। प्रेज the Lord, hallelujah, hallelujah, hallelujah. बड़ी विनती करने लगे, बड़ी सोचने वाली बात। फिर आगे, और उसी ने हमारे आराधनालय को बनाया है। और यीशु उनके साथ गए, पर जब वह घर से दूर न था, तो सूबेदार ने उसके पास कई मित्रों के द्वारा कहला भेजा, हे प्रभु दुख न उठा, क्योंकि मैं इस योग्य नहीं कि तू मेरी छात के ताले। लेकिन क्या कहा दे? इसी कारण मैंने अपने आप को इस योग्य भी न समझा कि तेरे पास हूँ, और वचन ही कहा दे, वचन ही कहा दे तो मेरा सेवक चंगा हो जाएगा। आमीन। वचन ही कहा दे तो क्या हो जाएगा? इसका मतलब वचन में सामर्थ्य है कि नहीं? तो अपन वचन के में वो सेवक का हो जाए। एक बारी विनती बड़ा काम कर और मोरिक पर। प्रेज the Lord. बड़ी विनती का काम करला बड़ा काम। हालेलुया। वचन सिखाई देबे तो मोर सेवा का हो जाए। यीशु सिखा का थे। यह सुनकर यीशु को अचंभा हुआ। हां, यह सुनकर यीशु बहुत अचंभा करला और उसने मुंह फेर कर उस भीड़ से जो उसके पीछे आ रही थी कहा। हां, मुंह फेर कर उसके पीछे से आवत रामन के कहला, मैं तुमसे कहता हूँ, मैं तोहरे से कहता हूँ कि मैंने इज़राइल में भी ऐसा विश्वास नहीं पाया। आमीन। आज मसीह में ऐसा विश्वासी होना चाहिए, अविश्वासी नहीं होना चाहिए। इज़राइल मन के यीशु का कहा, इज़राइल में इतना विश्वासी होने देखा, लेकिन आज मैं इस व्यक्ति में विश्वास रख लो ताकि काला को वचन से मैं कह देवे बोले मोर सेवा को चलना। हालेलुया। बोले, आगे का होला देखा। और भेजे हुए लोगों ने घर लौटकर दास को चंगा किया। प्रेज the Lord. जे बात मेरे को इसी में खबर दी गया है, मैं दुर्लभ है और जाते हुए घर में देखा है ना, तो क्या हो जाए? हालेलुया। इसलिए परमेश्वर के वचन में विश्वास से ओके व्यवहार करें। हालेलुया। वचन विकास में व्यवहार करेगा है। Praise the Lord. हाँ, विश्वास से व्यवहार करेगा। विश्वास ऐसा मुद्दा है कि ताकि विश्वास को मेरे प्रियो अनदेखी वस्तुओं की प्रमाण कर दीजिए। कहियो नहीं दिख रहा है, लेकिन वो तो तोरे के सामने के दिख रहा है। हालेलुया, हालेलुया। यीशु मसीह के दिखाई, के दिखाई बोला, परमेश्वर के काम की के दिखाई बोला। आज मसीह जीवन में होए। हालेलुया। जब यीशु में मसीह बनो और यीशु में मैं विश्वास करत हो, तो वो कहला कि जब तो परमेश्वर में विश्वास रखा था, मोर में विश्वास रखा रखे और कार्य में अंतर है। हालेलुया। रखे माने परमानेंट रखे। प्रेज the Lord. Hallelujah. विश्वास रखा तो जीसस संगे स्वर्ग में परमानेंट रखे, और जो विश्वास करा थे, तकलीफ आला को छोड़े नहीं पाए। हालेलुया। विश्वास करा थे, तकलीफ वाला को छोड़े नहीं पाए। Praise the Lord. Hallelujah, hallelujah. तकलीफ वाला को छोड़े नहीं पाए, पर नहीं पाएगा। देखा, दूसरा तिमुथी 6 अध्याय पढ़ा छाव से। क्योंकि अब मैं आग के समान उंडेला जाता हूँ। आग के समान उंडेला जाता हूँ। और मेरे कूच का समय आ पहुँचा है। हाँ, और मारे खान विदा होने के समय पहुंच जा है, एकदम बुढ़ापा समय में कहा। हालेलुया। हाँ मेरे प्रियो, तिमुथी के वो शिक्षा द्वारा देख, मैं अब दुनिया से विदा हो। प्रेज the Lord. तो सबसे जाना था विश्वास करने वाला भी अपने आप में समझी। हालेलुया। कि परमेश्वर के साथ चलिए। Praise the Lord. हाँ, कुछ करने का समय आ चुका है। मैंने अपनी दौड़ पूरी कर ली। मैं एकदम दौड़ पूरा कर रहा हूँ। आगे मैं अच्छी कुश्ती लड़ चुका। हाँ, विश्वास कर अच्छी कुश्ती लड़ चुकी हो। मैंने अपनी दौड़ पूरी कर ली है। हाँ, मैंने विश्वास की रखवाली की है। विश्वास की क्या की है? विश्वास की रखवाली करे क्या है कि नहीं? विश्वास कर रखवाली में कुछ देखा। हालेलुया, हालेलुया। विश्वास कर रखवाली में, विश्वास कर रखवाली की कैसा कर रहे? विश्वास कर रखवाली चला बताओ, विश्वास को कैसा करने रखवाली में बोला। विश्वास की अच्छी रखवाली कर चुका हूँ। हालेलुया। विश्वास कर रखवाली के साथ चलो बताओ, पीछे वाले विश्वास कर रखवाली के समय विश्वास कर रखवाली पहला हुई विश्वासघात नहीं करी। विश्वास के कर में क्या है? दान दौलत में, रुपया कौड़ी में, सोना चांदी में, एका में क्या है? जो का देवेला जीवन और आनंद जीवन। हालेलुया। तो वो विश्वासघात काम नहीं करेगा। Praise the Lord. विश्वासघात माने झूठ बोलना, विश्वासघात करना। काय तू करना के आत्मा है? यीशु के आत्मा है। लड़ाई झगड़ा कर ला तो विश्वासघात काम करला। Praise the Lord. हाँ, नशापान कर ला तो विश्वासघात काम करला। खैनी भी खा जला तो विश्वासघात काम करला। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। ये कहाँ के जीवन है के? मनुष्य के जीवन कहाँ से आए? स्वास्थ्य। दुनिया में वो परमेश्वर के विश्वास के दिखाई दे। इसीलिए यीशु मसीह कहला, तुम परमेश्वर पर विश्वास रखते हो, मुझ पर भी विश्वास रखो, मुझ पर भी विश्वास रखो। मैं विश्वास के रखवाली करो तो परमेश्वर जीसस वहीं से काम करे। Praise the Lord. Hallelujah. मैं विचार करना तो विश्वासघात कर अब शरीर के विश्वासघात काम कर। कई वचन कहते हैं और आप जितने को बाहरी से आवेला, लेकिन जब व्यभिचार कर तो अपन शरीर के विरोध में काम करते। ये शरीर के बना है, सब मार रोग अभी, एक एक रोग अभी, एक एक रोग रोग जब तक उनकी क्रिया नहीं करे। मजाक ना, परमेश्वर के मंदिर। Praise the Lord. वहां रह करके विश्वास कर काम करना। इसलिए वो कहते हैं, विश्वास कर, मैं विश्वास कर रखवाली करता हूँ। Praise the Lord. जो भी मोर निंदा शिकायत कर रहा, लेकिन मैं को जवाब नहीं देता। हालेलुया। क्योंकि जवाब दो तो जवाब दे के मन मने मेरे को क्या हुई। हालेलुया। के को मैं निंदा शिकायत नहीं कर रहा, के को लड़ाई नहीं कर रहा। Praise the Lord. लेकिन मैं यीशु मसीह में तोरे के सिद्ध करे। Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. यीशु मसीह की। इसलिए आज विश्वास की रखवाली करना है। विश्वास की रखवाली करना है और एक व्यक्ति विश्वास की रखवाली करते, एक दूसरा के निंदा शिकायत करते तो घटी घटी हुई, उनका विश्वास घटी हुई, उनकर आत्मा में का आवी? घात आवी। आत्मा की घात करे लगी क्या खड़ा रहेला? शैतान। बस यही वजह। प्रार्थना करे मन नहीं करे। बहुत मन कहे मुझे तो प्रार्थना करे मन नहीं करेगा। प्रार्थना नहीं करने विश्वास आगे नहीं बढ़ेगा, क्योंकि विश्वास वचन सुनने से और सुनना मसीह के। हालेलुया। बल्कि वचन सुन लो तब तो कहला कि तोर वचन से कही देबे, बोले मोर सेवा का हो जाई। हालेलुया। हालेलुया। फिर नीचे पढ़ का कहा। भविष्य में मेरे लिए धर्म का वह मुकुट रखा हुआ है। एक विश्वासी के लगे धर्म के मुकुट रखल है। कहाँ रखल है? स्वर्ग में। Praise the Lord. वो मुकुट दी। ऐसा विश्वासी के रखवाली करबा तब देख ले। हालेलुया। हालेलुया। विश्वासी के रखवाली करबा तब देख, नहीं तो नहीं। इसलिए फाउंडेशन से ही मेरे को विश्वास के रद्दा अच्छा होई चाहिए, होई चाहिए कि नहीं होई चाहिए? फाउंडेशन से ही विश्वास के रद्दा अच्छा होई चाहिए। Praise the Lord. Hallelujah. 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 यीशु मसीह की। अच्छा रद्दा जुड़ी थी जो वचन के द्वारा हो। तब परमेश्वर मेरे दियो तो विश्वास के रखवाली के दिखी, ओकर रखवाली के दिखी। हालेलुया। और परमेश्वर बड़ी प्रसन्न। विश्वास के रखवाली मैंने किया। आगे पढ़ और क्या कहते हैं? जिससे प्रभु जो धर्मी और न्यायी है, हाँ, जिससे प्रभु जो धर्मी और न्यायी है, मुझे उस दिन देगा। उस दिन देगा। देखो। और मुझे ही नहीं, वरन उन सबको भी जो उसके प्रकट होने को प्रिय जानते हैं। Praise the Lord. तो सोचबा कि प्रभु मोर से अपने काम के प्रकट करे, ऐसा विश्वास रखो कि इसीलिए वचन कहला चिमटी से बुद्धि के सीखवा। हेलो, इति वचन लिखेला कि चिमटी से का सीखवा? चिमटी को चिमटी से बुद्धि सीख लो। कैसे सीखी कहे? हाँ, क्वेश्चन काम दूर है। और का कहे? हमेशा कामयाब। हमेशा कामयाब। का काम? हाँ? हमेशा का रहे? कामयाब। तो का काम करेगा? अपन खाए। अपन खाए। हालेलुया। हालेलुया। और अपन घर बनाए। बनाए। कैसे बनाए? हाँ? क्या बनाए? जसमीन कुछ बोल, क्या बनाया? एकले बोलते हैं। तो कलीसिया शोक करे चाहिए की करे? हेलो, बुझला का? शोक मन लग जाए लगन की लगन लग जाए और इतना एक तक देखा, वर्षा से पहले सब कंप्लीट करता है, क्या कि वर्षा लगा फिर का आ जाए बचा दीजिए। Praise the Lord. चिश्ती से बुद्धि सीखते आज कल इसका ऐसा बुद्धिमान है सब आज विश्वास में लगल रहती है। हालेलुया, विश्वास में लगल रहती है। Praise the Lord. फिर आगे क्या कहते? पढ़ो जी, निर्भर कह रहा है। मेरे पास शीघ्र आने का प्रयत्न कर। हाँ, मोर पास से जल्दी से आवे के लगी कोशिश कर, क्योंकि देमास ने इस संसार को प्रिय जनकर मुझे छोड़ दिया है। देखला, संसार के प्रिय जन है, जनक की जन है, संसार को प्रिय जन कर मुझे छोड़ दिया। विश्वास कर, संसार के जब प्रिय जनला माने क्या आघात हुई? विश्वास कर दिया है नहीं नहीं जली हुआ। संसार को प्रिय जन का मुझे क्या किया? छोड़ दिया। आगे बढ़ो। हाँ, और थिस्सलुनीके को चला गया है। हाँ, थिस्सलुनीके को चला गया। फिर गलातिया को, हाँ, तीतुस दलमतिया को चला गया है। हाँ, केवल लूका मेरे साथ है, मार्कुस को लेकर चला आ, क्योंकि सेवा के लिए युवा मेरे बहुत काम का है। हाँ, मार्कुस सेवा के लिए मेरे काम का। फिर आगे, तुखिकुस को मैंने इफिसुस में इफिसुस भेजा है, जो बागा में त्रोआस में करपुस के यहाँ छोड़ आया हूँ। जब तू आए तो उसे और पुस्तक के विशेष करके चर्मपत्र को लेके आना। सिकंदर कठोरे ने मुझसे बहुत बुराइयां की है, प्रभु उसे उसके कामों के अनुसार बदला देगा। तू भी उससे सावधान रह, क्योंकि उसने हमारी बातों का बहुत ही विरोध किया है। Praise the Lord. ऐसा सावधानी की जरूरत है, ऐसा विश्वास कर रखो लिखा जाए पौलुस। इसलिए वो क्या आज्ञा देला कुछ सामान लाने के लिए, तो जो विश्वास करे तो क्या आज्ञा मिल के चला नहीं मिला नहीं, तो यीशु मसीह भी इसलिए आज्ञा देला। हालेलुया। विश्वास नहीं करेला निश्चय मेरे को प्रार्थना करे। Praise the Lord. जो विश्वास करेला वो तकलीफ के समय प्रार्थना करे। हालेलुया, हालेलुया। प्रार्थना करे ताकि वो विश्वास के प्रतिफल को देखे। Praise the Lord. Hallelujah. विश्वास के का के देखिए प्रतिफल के देखिए। प्रेरित 4 32-33। विश्वास करने वालों की मंडली एक चीज और एक मन ही थी। हाँ। यहाँ तक कि कोई भी अपनी समाधि अपनी नहीं, समाधि की संपत्ति अपनी नहीं कहता था, नहीं कहता था, परंतु सब कुछ साझे में था, सब कुछ साझे में था। प्रेरित बड़ी सामर्थ से प्रभु यीशु के जी उठने की गवाही देते रहे। हाँ। और उन सब पर बड़ा अनुग्रह था। हालेलुया। विश्वास करने वाले एक जीवित आत्मा की क्या देंगे? वाह, तब सामर्थ है। और अपने को व्याकुल हो जाएंगे, नर्वस हो जाएंगे तो नहीं होगा, क्योंकि प्रभु के सामर्थ झुकने वाला नहीं, परंतु ऊंचा उठाने वाला। हालेलुया, हालेलुया। विश्वास करने वाला मंडली क्या करते थे? एक चीज होते थे। विश्वास करने वाला मंडली कलीसिया एक चीज होते थे। और एक मन के साथ दूसरे को काम करते हैं। इसलिए चिमटी माने एक चीज एक मन में काम करें कि नहीं करें? फटाफट काम करें, करें कि नहीं करें? हालेलुया, हालेलुया। ऐसा अपन अपन सोच और विचार के हमें दौड़ेगा, ये काम करें। विश्वास में से कहाँ से काम करें? एक चीज और एक मन होकर के काम करते हैं और अपना संपत्ति अपना नहीं समझते, किंतु किसका? परमेश्वर का। लगी वो कहेला मत्ती 6:33 में कि पहले ईश्वर का राज और राज की खोज कर तो सब संपत्ति तुम्हें मिल जाएगा। हालेलुया। इसलिए संपत्ति परमेश्वर किसको सब देने वाला वही है और उसमें से कोई अनर्थ नहीं थे, कोई गरीबी नहीं थे। हालेलुया। आगे पढ़ो, कोई गरीबी नहीं थे। उनमें कोई भी दरिद्र न था। हाँ, कोई दरिद्र नहीं रहा, गरीब नहीं रहा है। क्योंकि जिनके पास भूमि या घर थे, वे उनको बेच बेच कर बिकी हुई वस्तुओं का दाम लाते और उसे प्रेरितों के पाँव पर रखते थे। हाँ, हालेलुया। ऐसा मेरे प्रियो, आज विश्वास करने वाला मंडली एक चीज और एक मन होकर के काम करते थे और प्रभु ऐसा काम करता था ताकि प्रेरित लोग सामर्थ्य में काम करते थे और मेरे प्रियो पूरा इफिसुस, हालेलुया, और जैसे जैसे आवश्यकता होती थी, उसके अनुसार हर एक को बांट दिया करते थे। प्रेज़ the Lord. विश्वास करने वाला कलीसिया ऐसा करता है, अपने में संतुष्ट नहीं होगा, पूरा खुले दिल खुले मन से प्रभु के साथ काम करेंगे, प्रभु आशीषित करेगा। हालेलुया। क्योंकि विश्वास ही काम करता है कि मैं यह विश्वास के साथ काम करूंगा, प्रभु मुझे आशीष करेगा। प्रेज़ the Lord. और अपने को गलत सोच करके काम करेगा, आशीष नहीं करेगा, आगे संकट से। हालेलुया, हालेलुया। यीशु मसीह की जय, गांव की राजा की जय। प्रेज़ the Lord. इसलिए 5 अध्याय 5 को देखो, उसका 14 और 15। विश्वास करने वाले बहुत से पुरुष और स्त्रियां प्रभु की कलीसिया में बड़ी संख्या में मिलते रहे। पुरुष और स्त्रियां प्रभु के कलीसिया में कैसी संख्या से? बड़ी संख्या। विश्वास करने वाले स्त्री और पुरुष प्रभु के कलीसिया में बड़ी संख्या से जुड़ते रहे, मिलते रहे। हालेलुया। और प्रभु ने काम कर दिया आज, इसीलिए कि सब विश्वासियों में मेरे प्रियो को आनंद जीवन की सोता है। The Lord. वो सोता मेरे प्रियो बाहर निकलेगा, विश्वास की सोता निकलेगा। हालेलुया, हालेलुया। विश्वास की सोता क्या करेगा? निकलेगा। प्रेज़ the Lord. यीशु मसीह की जय। तब जाके मेरे प्रियो देखो प्रभु क्या कहता है, अंत में हम लोग देखेंगे। खोलेंगे हिजकिय्याह की किताब, 39 के 21। 21 और 22। मैं जाति जाति के बीच अपनी महिमा प्रकट करूंगा। और जाति जाति के साथ लोग मेरे न्याय के काम जो मैं करूंगा और मेरा हाथ जो उन पर पड़ेगा देख लेंगे। देख लेंगे। जाति जाति में अपना क्या प्रकट करूंगा? महिमा। सब लोग देख लेंगे, मैं उनके ऊपर अपना हाथ बढ़ाऊंगा। यदि वो गिरे रहेगा तो उठा के खड़ा करेगा। हालेलुया, प्रेज़ the Lord. बीमारी रहेगा तो चंगा करेगा, लेकिन उनके विश्वास नहीं टूटना चाहिए। इसीलिए दाऊद कहला कि प्रभु, मौके पे अपन आत्मा से बात और पाप क्षमा कर, ताकि मैं पापी के तोर बारे में बताऊं, तोर शिक्षा देबो। हालेलुया। विश्वास के ऐसा मेरे और प्रतिफल के दिखाई। हालेलुया, ज्योति के जलाई। प्रेज़ the Lord. Hallelujah. क्या चीज के जलाई? अपने के नहीं, लेकिन दुख उठे। इसीलिए दुख उठा और सुसमाचार का प्रचार का काम कर। दुख उठाते हुए भी करना है, लेकिन सुसमाचार उसको रहेगा। संसार के द्वारा मेरे भी अन्य अत्याचार की दुख आवेगा। हालेलुया। लेकिन वो सुसमाचार में मान के रहेगा। प्रेज़ the Lord. Hallelujah, hallelujah. इसलिए एक विश्वास करने वाले मेरे प्रियो प्रभु यीशु मसीह के हाथ को नहीं छोड़ेगा, नहीं छोड़ेगा। कुछ भी हो जाए, उनके हाथ को नहीं छोड़ेगा। और छोड़ दिया तो संसार में डूब गया और कोई बचाने वाला नहीं, उठाने वाला नहीं। प्रभु यीशु मसीह के हाथ को वो पकड़े रहे। प्रेज़ the Lord. Hallelujah. नहीं तो आगे समस्या होगा, होगा समस्या, कोई नहीं सुनेंगे उसका, समझा? खुद ही मेरे को समस्या में जाएगा तो कौन सुनेगा? सुनेगा? नहीं सुनेगा। इसलिए विश्वास की रखवाली, चौकसी करना। हालेलुया। तब जाके परमेश्वर देखी कि हाँ, मोर बेटी और बेटा रखवाली करते हैं, चौकसी, मैं निश्चय के क्या कर आगे बढ़ा। प्रेज़ the Lord. Hallelujah. अपना महिमा प्रकट करूंगा जाति जाति में। किसके द्वारा? पत्थर के द्वारा कि किसके द्वारा? विश्वासियों के द्वारा जाति जाति में अपना महिमा प्रकट, और वो होगा नहीं। हालेलुया, हालेलुया। Praise the Lord. Hallelujah, hallelujah, hallelujah. बिल्कुल कर एक बहिन, 40-45 साल, तो बेटी यहाँ जाए तो फोन करना चाहते हो बाबा दादा और आए सीरियस पोजीशन में आए, सीरियस पोजीशन में आता हूँ, बढ़िया। अरे नहीं गेले का तो चंगा नहीं, नहीं गेले चंगा नहीं, नहीं आता हूँ। चलो, हालेलुया, हालेलुया। अगर यीशु पर विश्वास करत बोले तो माई के देख, तो माई के मोबाइल दे मौका से उठा तो से उठा तो आवे के भरोसा देखा कि तो मैं का कर सकते। हालेलुया, हालेलुया। मोबाइल धारला मतलब तोर नाम का अलारा। Praise the Lord. तो यीशु में विश्वास करिसला, आओ विश्वास करो। तीन विश्वास करिसला, हम कहते हैं जीवन चाहते, इसकी मृत्यु के चाहते, नहीं जीवन के चाहते। हालेलुया। तो एकदम ध्यान से सुन, जीसस तो की कंचन करी। Praise the Lord. Hallelujah, hallelujah. आमीन। प्रार्थना करें। दूसरा दिन नहीं विश्वास करने वालों के लिए सब कुछ होगा। हुई कि नहीं हुई? महिमा के यहाँ लिखा रहेगा ना कि मैं जाति जाति में क्या करूंगा? अपने महिमा। कलीसिया इस ध्यान में रहना है। आज महिमा के धन को लेने के लिए अपने मुक्ति को जाऊं। Praise the Lord. विश्वास करो कि जीसस मेरे सामने है। यीशु ने कहा, पिता मैं किसका काम करता हूँ? पिता परमेश्वर। ऐसा अपने को समझो। Praise the Lord. Hallelujah, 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 hallelujah. Praise the Lord. मासी जीवन विश्वासी जीवन विजय जीवन, ओ मासी जीवन विश्वासी जीवन विजय जीवन, ओ पावे के लिए बुलावे देवे के लिए मासी राजा बुलावे। हालेलुया।